আজ তনিকে মই কথা একটা কম তো কথাটা মানে এক হানি ছোকরাকের হোক আর মোটাকের হোক আর মাইকিকের হোক আর গাভরু মানে চগরিকের হোক তো উকো আলোচনাকের একটা কথা করিম মানে কাইল মুকে একজনে কলেই তো মই উকো আলোচনা মানে একটা তনিকে লগে শেয়ার করিম বলে ভাত তনিকর উকো হইলা নেকি তনি কমেন্ট করে শুনে কবা তো হেল্লো নানি নানা দাদা বুঝি চাওঁ গরম স্বাগত है सु ब्लॉग में तो छोटा मोटा এটা ব্লগ বেশি ডাঙরও নহয় তো এখন ধরা মাইকী মানুষকের মাই বাপ আহে ন নাইখে আর মোটা মানুষকের মাই বাপ আহে ন নাইখে তো থাকা মতো তো দুইজনকে সবকেরে আহে জীবনটা মে মোটা মানুষকের বেশি সুখ ন মাইকী মানুষকের সুখ ওটা তুমি কমেন্ট করে শুনে কবা আর মোর দিয়েছে তুমি তো কমেন্ট করে কবাই দুইটা ভিতরে কার সুখ আর মোর দিয়েছে মই তনিকে একটা কথা কই গেলে খোঁজাত তো হানি এখন মাইকী মানুষ একটা হলে ধরা এখন মই শাদি বহা পাতলো যেনিবা তাই মোর চকরি একটা হলে তো মোর চকরিটা মোর ঘর সে বেলেগ আমুকা ঘরে একটা मैं शादी पाइटखने जावी तो बेलेग আমুকা ঘরটা मैं शादी पाइटखने जावी उ शादी पाइट जुआ लगे लगे उ बाप माई पाई जाए दादा भाई पाई जाए दीदी बहिन सब पाई जाए और गोटे घरटाके दायित्वभार बहरिया टाके माने बुआरीटाके दी दी ओके बाप होक माक होक दादा भाई सबे सकलो इटा घर से जदि छोकरीटा गेले उटा घर में बाप माई दादा भाई सब पाले और धरा एने एग्जाम्पल मैं এখন मोर माई बाप दादा भाई सब आए मोके যদি मोर घरट आसे मोर माई बाप लगे किबा झगड़ा एक হয় বা কিবা একটা হয় খনে मोर घरट आसे उलाय आलो उलाय खने मैं बेलेग एक घर में गेलो ओ बेलेग एक घरटा में मोके 100 के 100 मरम नाई करी কি কছে 100 के 100 मरम नाई करी बोल खने कले तनिके ওসব মোর উপরে বিশ্বাস বলা বস্তুটা নাই করি ই লড়াটা এতনা বেয়া এই লড়াটাকে ই যদি ভাল হওয়া হলে একের বাপ মাই লগে কাজিয়া লাইখনে ওলাই নাই আতলি তো ওসব ওটা ভাবি তো ওকে ভাবি ওসবকে গোটে জিম্মাটা মোর উপরে নাই দি মানে ওসব বিশ্বাস একটা হয়ে গিয়ে লড়াটাকে যদি গোটে দায়িত্বভার দিয়ে দেবো কাল পরশু কিলে ভাগ যায় বা কি করি ঠিক নাই কিন্তু হানি এতনা বিশ্বাস করিখনে छोकरी একটা शादी पाइटखने आनबई आना पिछे ओके गोटे घरटाके दायित्वभार हानि ओके पैसा पाती हक जिकोनो हक ओके बेलेग छोकरी एकटाके हानि दायित्वभार दे दो ना तो दायित्वभार दे दो ना दिया पिछे उ बुझ पाइक लागे किन्तु मोर कोआ कारणटा तनिके डायरेक्ट सीधाके कई देतो आजकल इको आहे आजकल माइकी गिलाई मोटा गिलाके ऊपर कोनो बुझ नाई पोआ हइला घर गेलो काई कामे थाकलो काई माने इको हते मोर बइले अकल নহয় बहुत के राहे शादी पाता जे हक बहुत खिनि के राहे एकने मोटाटाके अलप बुझेक लागे যদি মাইকি গিলা বুঝ নাই পাঠে একদিন কাৰণে বা এক সপ্তাহ কাৰণে মোটা হইখনেও দেখলেহে গম পাই যে মোটাকে দুনিয়া में কষ্ট বিনা একো নাইখে মোটাই কামাইলা ঘৰটা কাৰণে মাইকিটা নিজৰ মাই বাপ ঘৰ छोड़ गेले মানে সাইসসুর ঘর गेले ওকে মাই বাপ আরো পাই যায় হিয়া জিগিলা छोड़ गेले মাই বাপ দাদা ভাই নিজৰ ঘরে छोड़ যায় শ্বশুরাল ঘরে ওকে মাই বাপ দাদা ভাই আরো পাবি কিন্তু লড়া একটা হলে बाप माई माइकी छुआ पुटा दादा भाई सब छोड़ खने बाहिर देशे बा बेलेग गाँवे काम करे के आइला यहाँ निजे बनाए निजे सब कुछ निजे करेला निजर बाप माई कारण निजर माइकी छुआ पुटा कारण छोड़ खने बेलेग देशे एखने काम कर खने टाका पैसा उसके पताते तो सब बुझेक लगे किन्तु माइकी इटा घर से उटा घर गले सब काटे किसुमान आहे ओको नाई बुझा तो तनिके ओको है निकी तनि कबा तो मोर कोआ कारणटा बहुत है आर दिन भालसे बनाम इटा मैं टुकटाक के कह जे बुझ पाइला और कार आहे तनि कमेन्ट कर कबा कइले बहुत खिनि कथा आहे किन्तु मैं এখন নাই कम एक दिन कम मैं समय उलाई खने समय माने बहुत दीघलिया भिडिओ एक आरो कम एकने माइकी मानुष गिला बुझेक लागे माइकी मानुष के दुनिया में कष्ट बोल कइला बहुत कष्ट नाइके हाँ कष्ट आहे नाइके बोलो नाइ कथा जिकोनो काम में सबके कष्ट आहे किन्तु একটা কথা इतना बछर मोटा मानुषे बा लड़ाई हक बाप माई छोड़ खने बाहिर देश बा जहाँ हलो काम जाइला उ सबके की को बिताइला उ सबहे जानेला ভালসে फैमिली लगे एसाज खाई धरा এখন मैं जो एग्जाम्पल मैं गोटे बছৰটা मैं घरे नाई थको ना आओ ना मैं बिहू में हानिके डिसेम्बर हक जी बिहू में हक तेखन मैं जाओ ना बছर में 1 महीना घरे थको ना 11 महीना बाहरे थको ना तो माई बाप हक माइकी छुआ पुटा हक छोड़ खने हिया कामानी करे काथ मैं कामानी कार कारणे करा थो माई बाप कारण छुआ पुटा कारण माइकी कारण बा मोर ब्रेके जे आहे उसके कारण कामानी करा थो किन्तु उटा घर के मानुष हक बा छुआ पुटा हक बुझ पाइक लागे কথাটা কম তনিকে ই আই যেটা কথা কেলে কলে ইটা উপরে কেলে ভিডিও বনালে বহুতে ভাবি কিন্তু ইকের উপরেও ভিডিও কেলে বনা কাৰণ আহে তনিকে মই সব লাহে নেক্সট ভিডিও যদি লাগে ভালকে কেলে বনাহে কি কথা তখন তনি কমেন্ট করবা আর মই তনিকে কম দুনিয়া में एको होइक ना लागे सबके समान देखेक लागे।